Bismillahirrahmanirrahim. In today's lecture, we are solve the sample paper that is provided by IBA Sakhar for matriculation category. Screen test जे लाइ जेको IBA Sakhar जे तरफ़ खां असांखे sample paper मिलियल आहे उनखे solve करण जी कोशिशि था कयूं ऐं हिन ई sample paper में असांखे कुझु hints भी मिली सघनि थियूं त असांखे जेको असांजो टेस्ट हूंदी उहा कहिड़े तरीक़े सां हूंदी त इंग्लिश में जीअं असां पहिरियां बि डिस्कस करे चुका आहियूं त रीडिंग कम्प्रीहेंशन जो जेको 10 क्वेश्चन्स आहिनि रीडिंग कम्प्रीहेंशन मां हूंदा जंहिंमें तव्हांखे हिकु पैराग्राफ मिलियल हूंदो जीअं हिते मिलियल आहे ऐं उन पैराग्राफ खे पढ़ी करे तव्हांखे हुन में मौजूदु मिलियल जेके सुवाल हूंदा उनजो जवाबु ॾियणा आहिनि त उनजे लाइ असां पहिरें पैराग्राफ खे डिस्कस कयूं था हाणे पैराग्राफ में ॿ क्वेश्चन्स मिलियल आहिनि नंबर पहिरियों आहे द नेशन्स ऑफ द वर्ल्ड वांटेड पीस नेशन्स इन सेंटेंस में छा आहे सो द नेशन्स मीन्स पीपल असांजी हूअं नेशन जी माना हिते कंटेक्चुअल अगरि असां ॾिसूं त हिते पीपल जी माना मिले थी सो जेकी आम पब्लिक आहे या माण्हू आहिनि उहे अमन चाहिनि पिया दुनिया में नंबर 2 विद दीज ऑब्जेक्टिव्स इन माइंड त इन सेंटेंस में ऑब्जेक्टिव्स जी छा मीनिंग आहे टेक्स्ट जे हिसाब सां त ऑब्जेक्टिव जी मीनिंग हिते थींदी गोल्स मक़सदु ऑब्जेक्टिव जी सिंधी मीनिंग मक़सदु हूंदी आहे त पोइ हिते असां वटि ही एम्स बि आहे त एम्स हिते ऑप्शन न थींदो हिते इहो थींदो गोल्स गोल मीन्स ऑब्जेक्टिव उन खां पोइ सिनोनिम्स जो सेक्शन आहे सिनोनिम्स मतिलबु साॻी माना वारा लफ़्ज़ हूंदा आहिनि उहे बि असां ॾिसो जी हिते लिखियल बि आहे त बेस्ड ऑन देयर कंटेक्चुअल मीनिंग असांखे सिनोनिम जेको बि लिखिणो हूंदो आहे उनजी कंटेक्चुअल मीनिंग जे हिसाब सां लिखिणो हूंदो आहे जीअं हिते असां वटि सेंटेंस में आहे अर्जेंट द प्रॉब्लम रिक्वायर्स अर्जेंट अटेंशन त अर्जेंट जो सिनोनिम थींदो प्रेसिंग त स्टूडेंट्स खे लॻंदो त शायदि अर्जेंट माना इम्पॉर्टेंट त अर्जेंट जी मीनिंग जीअं सिनोनिम इम्पॉर्टेंट न थींदो क्लोज सिनोनिम जेको हिन थींदो उहो अर्जेंट मीन्स प्रेसिंग माना का उहा शइ जेका जल्दी कई वञे या उहा रिक्वायर्ड हुजे त उहा जीअं जल्दी टाइम में थी सघे एंटोनिम्स में मनी इज़ एसेंशियल टू हैप्पीनेस एसेंशियल जी जेका मीनिंग आहे उहा आहे एसेंशियल मीन्स नेसेसरी सो उन जो अपोज़िट थींदो इन एसेंशियल उन खां पोइ स्पेल चेकिंग आहे त स्पेल चेकिंग में डेलिनिएट जी स्पेल असांखे डेलिनिएट DELINEATE इहा स्पेल करेक्ट थींदी डेलिनिएट मीन्स टू शो आर टू एक्सप्रेस टू डिस्क्राइब एरर डिटेक्शन में क्वेश्चन 6 आहे वाटर इज़ नॉट परफेक्ट पोर्टेबल हाणे हिन में ॾिसूं था त पोर्टेबल हिते एडजेक्टिव आहे तव्हांखे कीअं ख़बर पवंदी त इहो वर्ड एडजेक्टिव आहे या न त उन में तव्हां कुझु सफिक्सिस आहिनि जेके यादि करे अचो अगरि उन वर्ड जे एंड में एबल आहे या फुल FULL जीअं ब्यूटीफुल केयरफुल अगरि एबल फुल एंड लेस LESS केयरलेस होमलेस इहे आहिनि त इहे असांखे हिंट ॾींदा आहिनि त इहो वर्ड जेको आहे न उहो एडजेक्टिव आहे ऐं हिते असां परफेक्ट बि यूज़ कयो आहे जेको एडजेक्टिव आहे एंड दैट इज़ रॉन्ग त ग़लती असांजी हिते थींदी C ऑप्शन में सो वाटर इज़ नॉट परफेक्टली पोर्टेबल चओ त बि सही आहे पर हिते परफेक्ट पोर्टेबल न थींदो छाकाणि त हीउ एडजेक्टिव आहे हिन एडजेक्टिव खे कोई वर्ड खपे डिस्क्राइब करण लाइ उहो वर्ड हूंदो आहे एडवर्ब ऐं हिते असां उहो एडजेक्टिव वरी बि यूज़ कयो आहे सो हिते असांखे एडवर्ब यूज़ करिणो आहे ऐं ग़लती C ऑप्शन में आहे उन खां पोइ प्रेपोजिशन जो क्वेश्चन आहे प्रेपोजिशन्स में वी वेंट स्पेंड द होल हॉलीडे त हिते ऑन बीच थींदो ऑन बीच हूंदो आहे सो एट बीच न थींदो या इन बीच न थींदो ऑन बीच which sentence is complete sentence which one is complete sentence त हिते असां ॾिसूं था त स्टॉप जेको आहे उहो complete sentence आहे because it is imperative
या कंप्लीट मीनिंग ॾिए थो ऐं सेंस बि ॾिए थो स्टॉप बीह रहो। सेंटेंस जे लाइ सब्जेक्ट ऐं वर्ब इम्पॉर्टेंट हूंदा आहिनि। ऑब्जेक्ट नेसेसरी न हूंदो आहे, जेकॾहिं कंहिं सेंटेंस में ऑब्जेक्ट न आहे त उन जो को मसइलो न आहे, उहो मीनिंग ॾेई सघे थो। सब्जेक्ट ऐं वर्ब इम्पॉर्टेंट हूंदा आहिनि। अगरि सब्जेक्ट ई वर्ब आहे ऐं सेंस कंप्लीट ॾिए थो त उहो सेंटेंस आहे, पोइ छो न उहो हिकु लफ़्ज़ बि हुजे। कंहिं हिकु सेंटेंस जे लाइ हिकु वर्ड बि काफ़ी आहे। हाणे हिते क्वेश्चन इहो थिए थो त जॾहिं स्टॉप इहो हिकिड़ो वर्ब आहे त उन में सब्जेक्ट त न आहे या उहो पोइ सेंटेंस कीअं थियो, त असां ईअं चवंदासीं त जेके इम्परेटिव सेंटेंसिस हूंदा आहिनि, जीअं हिते ॾिसो स्टॉप, इन जो मतिलबु आहे त सब्जेक्ट इन में आहे, हिडन आहे, अंडरस्टूड आहे, यू स्टॉप। सो जेके इम्परेटिव सेंटेंस हूंदा उन्हनि जो सब्जेक्ट अंडरस्टूड आहे। त जॾहिं असांखे ऑर्डर ॾिए थो त असांखे ईअं चवंदासीं न, जॾहिं असां ऑर्डर ॾींदा आहियूं तव्हां बीहो या तव्हां वेही रहो। सो यू स्टॉप, यू इज़ अ सब्जेक्ट ऑफ इम्परेटिव सेंटेंस एंड इट इज़ अंडरस्टूड। तंहिंजे करे असां हिनखे मिस कंदा आहियूं, असां हुनखे यूज़ न कंदा, जस्ट स्टॉप चवंदा आहियूं ऐं लिसनर पाण ई सम्झी वेंदो त मूंखे ई स्टॉप थो चवे। सो यू इज़ सब्जेक्ट एंड स्टॉप इज़ अ वर्ब। सो हिते इहो कंप्लीट सेंटेंस आहे स्टॉप। अच्छा, वरी ॿिया ऑप्शन्स ॾिसूं भला, उहे सब्जेक्ट सेंटेंस कंप्लीट छो न आहिनि या उन्हनि में छा आहे जो सेंटेंस नथा थी सघनि। माए, बी ऑप्शन आहे माए बैग नॉट देयर। त हिन में ॾिसो सब्जेक्ट आहे पर वर्ब मिसिंग आहे। जेकॾहिं वर्ब ई मिसिंग आहे त पोइ सेंटेंस नथो ठही सघे। सो माए बैग नॉट देयर इज़ नॉट अ कंप्लीट सेंटेंस। अबाउट 50 पाउंड्स, इहो बि हिकिड़ो फ्रेज़ आहे, अबाउट 50 पाउंड्स। ऑप्शन डी जेको आहे उन में अगरि ॾिठो वञे त ऑप्शन डी आहे वाई डोंट यू। हाणे वाई डोंट यू बि कोई सेंटेंस नथो मीनिंग ॾिए क्लियर या कॉन्सेप्ट ॾिए। वाई डोंट यू में हेल्पिंग वर्ब इस्तेमालु थियल आहे ऐं मेन वर्ब हिते मिसिंग आहे। सो हिते जस्ट हेल्पिंग वर्ब जे करे त असां सेंटेंस खे कंप्लीट नथा चई सघूं। द करेक्ट ऑप्शन विल बी दिस वन, ए स्टॉप। उन खां पोइ मैथ आहे ऐं मैथ जो असां अलॻि सां लेक्चर ठाहे करे तव्हां सां उहो बि शेयर कंदासीं। हिन में तमामु डिटेल बि आहे ऐं उन में स्टेप वाइज़ में उन में थिए थो, त इहो पॉसिबल न हूंदो हिन में सॉल्व करणु। सो अॻिते हलूं था पार्ट 3। उनजो पार्ट 3 में जनरल नॉलेज बि ऐं करंट अफेयर्स बि हूंदा आहिनि। करंट अफेयर्स में वर्ल्ड लेवल ते करंट अफेयर्स ऐं या पाकिस्तान लेवल ते बि जेके करंट अफेयर्स आहिनि उन्हनि में, त तव्हांखे अपडेट रहणु खपे करंट अफेयर्स जे लाइ, त दुनिया में छा पियो थो हले या छा थी रहियो आहे हिन वक़्तु। त उन्हनि करंट अफेयर्स जा क्वेश्चन्स जीअं तव्हां सॉल्व करे सघो। कैपिटल्स ऐं करंसीज़ बि करंट अफेयर वारे सेक्शन में ईंदा आहिनि, त करंसीज़ बि कैपिटल्स बि तव्हां यादि करियो। सो हिते क्वेश्चन आहे लोएस ग्लूक फ्रॉम USA won the Nobel Prize 2020 in the field of। हिते इन्हनि खां हिकिड़ी मिस्टेक थी आहे, ही नोबेल न हूंदो आहे, इहो नोबेल प्राइज़ हूंदो आहे, NOBEL। सो इट इज़ नोबेल प्राइज़ नॉट नोबेल प्राइज़। ही हिते एरर आहे, स्पेलिंग मिस्टेक थी आहे हिननि खां, इहो नोबेल प्राइज़ न हूंदो आहे, NOBEL नोबेल प्राइज़। सो नोबेल प्राइज़ जेको लोएस ग्लूक विन कयो हो 2020 में, उहो कहिड़ी फील्ड में विन कयो हुअईं, त असां चवंदासीं इहो लिटरेचर में। ऐं लिटरेचर में 2021 में कंहिं विन कयो हुयो, अब्दुल रज़ाक गुरना। अब्दुल रज़ाक गुरना जेको आहे उहो विन कयो हुयो। त इहे नोबेल प्राइज़िस आहिनि, उन्हनि ते तव्हांखे उन्हनि जूं बि पॉइंट्स यादि करणु घुरिजनि त यंगेस्ट नोबेल प्राइज़ विनर कहिड़ो हुयो या पहिरियों नोबेल प्राइज़ कंहिंखे मिलियो, 2021 में कंहिंखे मिलियो, ऐं जेकॾहिं 2022 में नोबेल प्राइज़िस मिलनि था तव्हांखे उन्हनि खे बि यादि करिणो आहे त उहे कहिड़ा कहिड़ा आहिनि जेकी नोबेल प्राइज़ विनर्स आहिनि। 6 फील्ड्स में, टोटल 6 फील्ड्स में मिलंदो आहे नोबेल प्राइज़, ऐं पीस, इकोनॉमी, लिटरेचर, केमिस्ट्री, फिज़िक्स एंड फिजियोलॉजी या मेडिसन। त उन्हनि जा जेके नोबेल लॉरिएट्स आहिनि यानी कि विनर्स, उहे यादि करणा आहिनि तव्हांखे। सो साइंस बि आहे, साइंस मां 10 क्वेश्चन्स ईंदा टेस्ट में। उन में आहे SI यूनिट ऑफ एनर्जी। एनर्जी जो जेको SI यूनिट आहे उहो आहे जूल। सो इट इज़ द
ऑप्शन ए करेक्ट ऑप्शन ए थींदो। 5 सुवाल तव्हांजे पाकिस्तान स्टडीज़ जा बि हूंदा ऐं उन में पाकिस्तान जे हिसाब सां या पाकिस्तान जी इंफॉर्मेशन बि तव्हांखे जेका आहे उहा यादि करणी आहे। विच कंट्री इज़ नॉट नेबर ऑफ पाकिस्तान। पाकिस्तान जो मैप तव्हांखे यादि हुजे त उनजी कहिड़ी कहिड़ी साइड खां कहिड़ा कंट्रीज़ आहिनि। ऐं जीअं हिते क्वेश्चन आहे त कहिड़ो कंट्री आहे जेको पाकिस्तान जो नेबर नाहे, त इन जो आंसर थींदो इराक। सो इराक पाकिस्तान जो नेबर नाहे। देन इस्लामियात मां बि क्वेश्चन हिते ॾिनल आहे। विच प्रॉफिट ऑफ इस्लाम इज़ कॉल्ड इमामुल अंबिया। इमामुल अंबिया कंहिंखे चवंदा आहियूं? हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे असां इमामुल अंबिया चवंदा आहियूं। सो ऑप्शन डी इज़ करेक्ट। एंड कंप्यूटर जा क्वेश्चन्स बि हूंदा ऐं असां बि इनशाला लेक्चर हिकिड़ो कंप्यूटर जे बारे में बि अपलोड कंदासीं त जीअं तव्हांखे उन में बि हेल्प थी सघे। इमाम 17 क्वेश्चन आहे। लैंडस्केप इज़ वॉट? फॉन्ट स्टाइल, पेज ओरिएंटेशन, पेपर साइज़ या पेपर लेआउट। त लैंडस्केप पेपर ओरिएंटेशन आहे। पेपर ओरिएंटेशन जो मतिलबु छा हूंदो आहे त उहो पेज कहिड़े उन में रखियलु आहे ओरिएंटेशन में, हीअं रखियलु आहे या हीअं। जेको हीअ पासीरो हूंदो आहे इनखे असां लैंडस्केप चवंदा आहियूं ऐं जेको हीअ हिन वर्टिकल साइज़ में हूंदो आहे इनखे पोर्ट्रेट चवंदा आहियूं। दिस इज़ पोर्ट्रेट एंड दिस इज़ लैंडस्केप। इहे ॿ स्टाइल्स हूंदा आहिनि पेज सेटिंग जा ऐं पेज ओरिएंटेशन जा। इन में लैंडस्केप ऐं पोर्ट्रेट, सो ॿई स्टाइल यादि करे छॾींदा। एंड that was today's paper. If any confusion is there, you can comment. Thank you very much. See you in the next video.